जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। और हम तो हमू बने हन, लेकिन थोड़ा से सर्दी खांसी हो गई मौसम के सेती ना संगवारी हो, मौसम का बताओ हाल ला। तब नाक बोजा बोजा लागत हे, जब सर्दी खांसी में हलाकान परेशान, है ना। तो चलो आज नींद लागत मोला, सोए नहीं हूँ आज दोपहर में, मतलब एक कन सोए तेकर सेती मोला नींद आथे, नहीं सोए त ना बिल्कुल भी नहीं सोए त मोला नींद भी नहीं आती, थोड़ा से बस सोता हूँ तेकर सेती नींद आथे, है ना। आँखी गरम गरम भी लागत हे, तब आंसू आथे। तो ठीक है संगवारी, चलो बने रहो अपन व्लॉग में, देखो का का होथे आज के व्लॉग में, है ना। बने रहो। अउ संगवारी हो, चैनल में अगर नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, संग में बेल आइकन ला घलो दबा लेहू, तो एकर से आप ला वीडियो के नोटिफिकेशन मिलत रही। तो ठीक है, चलो आगे टेढ़ होगा। चलो ठीक है संगवारी हो, आप मन ह मोर चेस्टू बेटू जब घर आइसे, ओ वीडियो में जो अपन बहुत ही ज़्यादा मया दुलार दे हो, बहुत ही प्यार दे हो, आप मन कर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला दिल से, है ना। चलो बस यही बोलत हूँ, डेली व्लॉग हरे रोज की तरह, है ना। गे रहे हूँ अभी फॉर्म डालहूँ के एग्जाम फॉर्म, लेकिन सेंटर बहुत दूर दूर होथे। सेंटर जी, सेंटर नहीं, सेंटर, कॉलेज सेंटर बहुत दूर है, तेकर सेती मैं नहीं डाले हूँ भाई के, ताकि अभी लइका है तो ओला छोड़ के जाए दूर है, जात नहीं बने, तीर तखार के बात अलग है, नहीं डालो भाई के, छोड़ा हटा। बहुत कैसे भी घरे तो रहना, का करना पढ़ाई करके, है जी। आपन पढ़ो भाई, आप मन ला अगर कुछ बनना चाहत हो तो। सब चोरो बोरो पड़े एकदम, मोला कुछ करे मन भी नहीं करत हे। अब इच्चे कपड़ा ला टब रखाए छे बर, अरे कपड़ा वाला बिच्चे घर घरिया के रखे रहे, तेला बिच्चे जमा के मैं वीडियो बनाए बर लगे हूँ। और सब पूरा मोर रूम ह चोरो बोरो पड़े हे बे, सो के उठे होते हैं उसने के उसने पड़े हे। सो के उठे हो, फॉर्म डाले बर गे रहे हो तेकर सेती। सो के मतलब लेट के लेटे रहो, आराम करते हो बस। एकदम आँखी के तीर तीर में भिरौनी बनी है। एकदम दर्द का पिरात हे बे। हाँ। देख, आंसू भी आगे जमा होत के बे। एकदम किच लागत हे, पता नहीं चला से एकदम। सर्दी वर्दी बस, मोर सर्दी वर्दी बहुत कम होथे। मैं सर्दी वर्दी होथे ना, बोल दवाई ववाई खात नहीं भा, लेकिन अभी लइका के सेती दवाई खात हूँ। असन में ना सर्दी वर्दी में दवाई ववाई नहीं खाओ, मोला पसंद नहीं है। 2-3 दिन में ठीक हो जाथे, ज़्यादा ज़्यादा हफ्ता दिन में जो सर्दी जो है ठीक हो जाथे, तब मोला पसंद नहीं, लेकिन अभी खात हूँ मैं, काबर के अभी लइका है, त मैं ह ठीक नहीं रहूँ तो ओला कैसे संभालूँ, तेकर सेती। चलो ठीक है। ये अउ मोर बेटू आगी तापत हे। बेटू, अभी एकर सेकाई नहीं होय, सेकाई होई सोना के। ए डोकरी। ये देव्यांशी। हाँ। खाना है कि का? ये धर एला। धर एला। ये, अब एकर पानी सेकाए के या। सेकू सेकू होगा बेटू का। अभी आगी तापे बर आए ने। तो सर्दी ठीक होइस? धर। आजा बेटू, ए चेस्टू बेटू मेरे पास। देखो मैं चेस्टू बेटू आ। और गोदी में आगे, सेकू सेकू होगे बेटू के, ना बेटू? डिगा डिगा हो, डिगा हो, डिगा, वाह, वाह, वाह। हाथ में धरत खाए बर। अब कौन सेकाही रे? ये देखो, छवि के हाथ ला सेकत हे। रोज दिन सेकथस, उसने हाथ ला ओकर ठंडा हे तेकर सेती। आगी हा कोयला कोयला हो गया, मैं से जरा उतना देर ले। एकर सेकाई। ये देखो मोर क्यूटी पाई ला। बेटू। सोना, क्या देख रही हो उधर? इधर मम्मा, इधर मम्मा, मम्मा। कौन पाए तोला? दीदी पाए का? ओ सोना। रोवत रहिस त पाए सोना ला। चू, पुचू, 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 पुचू। ले बेटी ह सोए बर रोवत रहिस, सो गे। अउ चेस्टू बेटू ह सेकाए बर रोवत हे। दोनों के रोए के मतलब अलग हे। एक झन सेकाए बर रोथे, एक झन सोए बर रोथे। उड़ाई देत आवाज हे चेस्टू के। दिखा तो रुक बे। या बेटा, क्यों रो रही बब्बू? या, क्यों रो रही सोना? ओ बेटी ले, ओ या, या। देख, या। का बेरा हो गे? वाह। ओकर नाखून ला काटे। देखो, शाम के बनत हे रोटी, देखो, रोटी, रोटी, अउ चाय, चाय रोटी। मोर बर नहीं, हमार बर नहीं, एकर बर। सोचेन चल बना देथों करके, है नहीं? अउ इतनी सब्जी सुखारत हे। बिस्किट टाइम, चाय में नहीं, वहाँ अच्छा लगता है बिस्किट। चाय, ये biscuit. Hello, everyday shoppers. क्या आप जानते हैं वीजा से पे करना दवाई खाते हैं, बिस्किट ला खात हूँ। क्योंकि वीजा का नेटवर्क आपको हमेशा कुछ ज्यादा देने के लिए काम करता है। Tap to pay with Visa. Enjoy great offers with Visa. मिलिए वीजा से, एक नेटवर्क जो काम कर रहा है आपको कुछ ज्यादा दिलाने के लिए। दवाई खाऊँ अभी। डिजिटल इंडिया सेल लौट आया है। पाइए 6% बिस्कुट खा के, वैसे भी खाते हैं, भूख लगा। साथ ही 1000 रुपए के आज ये बहुत ही स्पेशल शो चालू होय आज, जो देखे बर मैं स्पेशली बैठे हूँ करा, है ना, स्वर्ण स्वर भारत, है ना, पूरा भगवान वाला, भगवान के कथा गाना चलही ओमे, ओ, ये है ना, अउ बाकी शो होथे, जैसे सारेगामापा है, अउ डांस वगैरह वाला बनाथे, लेकिन पहली बार इसे भक्ति संगीत वाला निकले, मोला बहुत ही अच्छा लगिस हे। अउ मैं देखे बर एकदम एक्साइटेड रहे हूँ, कब आही 22 तारीख, 22 तारीख, 22 जनवरी, हाँ, ऐसे कहिके 8 बजे से चालू। कौन कौन देखत हा, कौन कौन, चलो बताहू जरूर। मैं जैसे कि देखे हूँ, एकदम इंतजार करत रहे हूँ। का कैलाश खेर है, सबके गाना अच्छा है अउ सुने के मजा ही अलग है। बाकी गाना मन, बाकी शो मन में का हर पता है, जो कुछ खास त्योहार है, रामनवमी, नवरात्रि, गणेश, तब बस भगवान गाना बस चले, है नहीं, सीजन के हिसाब से। अउ एमे का है, ऑल टोटल चलही पूरा, हर सीजन सीजन लागे ना कहीं, कथा वथा भी चलही, कथा वथा भी सुनाही। मस्त टैलेंट ला उभार के लाए हे शो हा, बहुत झन के जो टैलेंट जो छिपे रहिस तेला, है ना। मैं सब्जी बनात हूँ, आज बनात हूँ ये तिवरा भाजी, है नहीं, यानी कि लाखड़ी भाजी का खाना बना। अब ये हमारे सेमी आलू साग, हमर मन के आन भाजी नहीं खाते कर सकते, सिंपल से। टेबलेट खाए बर भुला गे रहेंव, दवाई खाए बर ओतका बेर चाय पियो हूँ, तहन फिर खाना बनाए लग गयो। अभी खाहूँ, खाना खाए के बाद, सुबह शाम खाना, लेकिन मैं भुला गयो। एकदम सर्दी खांसी अउ सर दर्द करथे। एक कनक में ठंडा लागत हे, एक कनक में गर्मी लागत हे, एकदम समझ नहीं आते। एकदम खाटी सिंहासन ना बेटू। हाँ, तो राजगद्दी हरे का ये पापा के, पापा के पैर में बैठना। ओ बेटी ले, राइट, राइट। किधर? आवाज कर दे देख बेटा। आवाज। नहीं करेगी। ओ, मुंह फाड़ दे, मुंह फाड़ दे, पुचो, पुचो, पुचो। बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर। ओ, कैसे मुंह को बना रही है बेटू, बात करेगी? वो कर दे बेटा। बात करेगी? वाह। वो कर दे। वाह। हाँ? अरे, अरे बाप रे, अतका देर में अभी बोले सो? उनको? फ्लाइंग जट। एक तो उल्टा कर दे, सकत जी, वो भी खेली हो मस्त। एकर करना बहुत खेलथे हो। बेटू, है ना? चलो ठीक है, वीडियो के एंडिंग करथन, निकाल खत्म करथन। आज के वीडियो को जो है, कैसे कर, कैसे लगे, कैसे कर, तक दोबारा सुन के देखे। आज के वीडियो जो है कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, है ना। अच्छा लगथे संगवारी तो वीडियो लाइक कमेंट शेयर दबा के कर दे करो। टेंशन फ्री, फ्री ना बेटू। अच्छा बोल दो, लाइक कमेंट कर दे बाबू, कमेंट। हाँ ना बेटू, लाइक कमेंट कर दे। है ना, राधे राधे बोल दो सबको, राधे राधे, शुभ रात्रि, है नी? तो चलो, हाँ। अब मिलबो। हाँ, कर दे बेटू। अब मिलबो नवा व्लॉग के साथ, तब तक के लिए मया दुलार जो है बनाए रखू ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। मिलबो नवा व्लॉग में।